सीरियल जहांसार की आने वाली एपिसोड में आप लोग देखेंगे कि कशमाला ने मांग ली है नौशेरवा गजनवी से माफी। क्या जाफर नौशेरवा गजनवी को कशमाला की हरकतों के बारे में सब कुछ बता चुका है या फिर कशमाला को शक हो चुका है जाफर पर कि वो उसके बारे में सब कुछ जान चुका है? क्या नौशेरवा गजनवी दुआ पर यकीन कर पाएगा या फिर इस ड्रामा का लास्ट में मर जाएगा? आज हम इस बारे में इस वीडियो में बात करेंगे। आगे बढ़ने से पहले अगर चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब जरूर करें। सबसे पहले हम बात करेंगे जाफर की यह बात मुझे बहुत ज़्यादा गुस्से वाली लगी जब उसने नौशेरवान से बोला कि दुआ बीबी आपकी जान लेना चाहती हैं। नौशेरवान बोलता है कि तुम्हें भी लगता है, जिस पर जाफर बोलता है कि हाँ शायद। हैरत है मुझे जाफर पर, उसकी आंखों के सामने कशमाला ने क्या कुछ किया। उसकी आंखों के सामने ही अंगूठे लगवाने वाला सीन, और वो भी उसने नोटिस किया था। उसके बाद जब उसने ये देखा कि कशमाला और सरफराज को एक साथ, और ख़ास तौर पर जब उसने कंगन उतार कर उसे दिए, और ख़ास तौर पर उसने इस चीज़ की वीडियो भी बनाई थी, उसको सबसे पहले नौशेरवा गजनवी को ये सब कुछ बताना चाहिए था। जाफर ने न जाने किस वजह से अपना मुंह बंद रखा हुआ है, जबकि उसकी आंखों के सामने सरफराज ने दुआ के नाक पर दम कर रखा है। नौशेरवा जब दुआ से मिलने के लिए आया, उसके घर गया था, वहाँ पर सबसे पहले नौशेरवा सरफराज को देखता है, लेकिन फिर भी उसने सरफराज पर यकीन कर लिया, जबकि उसे दुआ को एक मौका देना चाहिए था कि वो अपनी सफाई देती। नौशेरवा जब घर आता है तो काफ़ी ज़्यादा परेशान होता है, तो नौशेरवा को देखकर बाबा साहब बोलते हैं कि हमें दुआ के बारे में सख्त फैसला लेना होगा। नौशेरवा तुम दुआ को तलाक दे दो। जिस पर बाबा साहब की यह बात सुनकर कशमाला बहुत ज़्यादा खुश होगी, लेकिन ऐन उसी टाइम पर दुआ वहाँ पर धावा बोल देगी और बोलेगी कि नौशेरवा सब तब तक मुझे तलाक नहीं देंगे जब तक मैं ये साबित ना कर दूं कि जहर मैंने नहीं कशमाला ने दिया है। जैसा कि आप लोगों ने देखा कि ड्रामे की हर एपिसोड में लास्ट एपिसोड का टाइटल लगाया जा रहा है, वो इसलिए कि इस ड्रामे के अंदर तो अब कुछ बचा नहीं, और कशमाला और सरफराज के साथ क्या होगा इसके ऊपर हमारी क्या राय है, इसीलिए इस चीज़ को बार बार लास्ट एपिसोड का टाइटल दिखाया जा रहा है, क्योंकि अब सिर्फ कशमाला और सरफराज हैं जो अपने अंजाम तक पहुंचने वाले हैं। अब हम बात करेंगे क्या होगा लास्ट में जाकर। मेरी राय ये है कि कशमाला का बुरा हाल होते हुए दिखाया जाएगा, क्योंकि ये औरत बार बार सरफराज से मिल रही थी अपने इरादों को कामयाब करने के लिए। जब सरफराज इससे पैसे मांगेगा तो ये सरफराज को पैसे देने से इनकार कर देगी, क्योंकि सरफराज से इसने बहुत सारे काम करवा लिए हैं और उसे एक फूटी कोरी भी नहीं दी। अब सरफराज जो है वो इसके जेवरात तक उतारने के लिए पहुंच चुका है, क्योंकि पहले वो इसके कंगन उतरवा चुका है और वो भी उसकी माँ ने उससे छीन ली है, उसके हाथ कुछ नहीं आया। वो अब कशमाला को फिर से ब्लैकमेल करेगा, और जैसे ही वो कशमाला को बार बार ब्लैकमेल करेगा तो जाफर उसे देख लेगा। जब जाफर ये देखेगा कि ये बड़ी बीबी सैन को क्यों परेशान कर रहा है, तो वह सरफराज को पकड़ लेगा और उसकी अच्छी खासी धुलाई लगाएगा, जिस पर सरफराज बोलेगा कि ये हमारा आपस का मामला है, ये हम दोनों हल करेंगे, बेहतर है कि तुम इसमें मत पड़ो। वो कैसे न कैसे वहाँ से जान छुड़वा कर चला जाएगा। जाफर को तो पहले ही कशमाला और सरफराज पर शक हो चुका है, वो इन पर और भी ज़्यादा नज़र रखना शुरू कर देगा। और उसके बाद सरफराज जाएगा कशमाला के पास और उसे बोलेगा कि अगर तुमने मुझे पैसे ना दिए तो मैं तुम्हारी सारी हकीकत गजनवी को बता दूंगा। ये तुम जान चुकी हो कि जाफर तो मुझे पहले ही पकड़ चुका है। मुझे लग रहा है कि कशमाला को बहुत जल्द फंसाने वाला है सरफराज। जैसे ही कशमाला सरफराज को पैसे देने के लिए अपने किसी नौकर को भेजेगी तो जाफर उनका पीछा करेगा और फिर सरफराज जो है वो रंगे हाथों पकड़ा जाएगा। जाफर जो है वो सरफराज को अच्छा खासा बजाएगा और पकड़कर गजनवी के सामने ले आएगा, जिस पर कशमाला जो है वो अपने पाँव पर पानी नहीं पड़ने देगी और मुकर जाएगी और बोलेगी कि ये तो दुआ को ब्लैकमेल कर रहा था कि मुझसे शादी कर लो। जब इसने देखा कि वो इससे मिलने के लिए इनकार कर रही है और शादी से इनकार कर रही है तो ये मेरी तरफ हो गया, इसीलिए मैंने इसे चंद पैसे देकर अपनी जान छुड़वाने की कोशिश की। जिस पर सरफराज जो है वो कशमाला की इस हरकत से बहुत ज़्यादा गुस्से में आ जाता है और बोलता है कि कितनी घटिया औरत है, यही औरत है जिसने मुझे ये सब कुछ करने पर मजबूर किया था और मुझे बोला था कि मैं तुम्हें बहुत सारे पैसे दूंगी। इसी के पीछे लगकर मैंने अपनी बीवी को तलाक दी, और फिर इसने बोला कि तुम बोलना कि तुम्हें दुआ से शादी करनी है और तुम्हारा दुआ के साथ अफेयर था। इसने इन सारी चीज़ों का फ़ायदा उठाया और मुझे यहाँ तक लाया, और आज जो है वो इस बात से मुकर रही है कि ये सब कुछ मैंने नहीं इसने किया है। लेकिन गजनवी जो है उसे कशमाला पर शक तो पहले ही था, लेकिन वो फिर भी परेशान
ہو جائے گا، جس پر جعفر بولے گا کہ سائیں سرفراز بالکل ٹھیک بول رہا ہے کیونکہ میرے پاس کشمالہ بی بی سین کے ثبوت بھی ہیں۔ وہ بتائے گا کہ جب آپ ہاسپٹل میں بے ہوش تھے تو کشمالہ بی بی نے آپ کے سگنیچر لینا چاہے لیکن آپ کا ہاتھ اس وقت کام نہیں کر رہا تھا تو اس نے انگوٹھے لگوائے آپ سے کسی پراپرٹی کے پیپرز پر۔ اس کے بعد میں نے ان دونوں کو باہر کسی ہوٹلز میں ملتے بھی دیکھا ہے۔ یہ دونوں آپس میں ملے ہوئے ہیں اور یہ جھوٹ بول رہے ہیں۔ ان دونوں نے مل کر دعا بی بی کو بہت ذلیل کیا ہے۔ کشمالہ جو ہے وہ خود ہی پھنس چکی ہے کیونکہ وہ سرفراز سے بار بار مل رہی تھی دعا کو اس کی زندگی سے نکالنے کے لیے، اور وہ خود ہی ایسا قدم اٹھا بیٹھی ہے جو اس کے لیے خطرے کا باعث بن چکا ہے۔ اب جیسے ہی ساری حقیقت نوشیروان سائی کے سامنے آتی ہے تو بابا سائی بھی وہیں پر موجود ہوتے ہیں، جس پر نوشیروان سائی بابا سائی سے بولتے ہیں کہ جب تک کشمالہ حویلی میں تھی یہاں پر سب کچھ ٹھیک تھا، اور اگر آپ سب لوگوں کو یاد ہو تو جب دعا حویلی میں گئی تھی تب بھی اس پر جان لیوا حملہ ہوا تھا، اور جب یہاں آئی ہے تو تب بھی ہماری زندگی میں نہ کوئی مسئلے چل رہے ہیں۔ اس کا مطلب ہے کہ یہ سب کچھ کشمالہ کا کیا ہوا ہے۔ اس نے اپنے گھٹیا ارادوں کو تکمیل تک پہنچانے کے لیے سرفراز کا ساتھ لیا کیونکہ یہ جان چکی تھی کہ سرفراز کا دعا کے ساتھ ماضی میں کہیں نہ کوئی تعلق ضرور ہے، اور اس نے ان ساری باتوں کا فائدہ اٹھایا۔ کشمالہ یہ ساری باتیں سنتی ہے اور نوشیروان غزنوی کے پاؤں پڑ جاتی ہے اور اسے معافی مانگتی ہے کہ مجھے معاف کر دو، میں دعا کو تمہاری زندگی سے نکالنا چاہتی تھی کیونکہ میں چاہتی تھی کہ تم پر صرف میرا حق ہے، تم میرے شوہر ہو، تم نے مجھے کبھی بیوی کا درجہ دیا ہی نہیں، اس لیے مجھے سب کچھ کرنا پڑا، اگر تم شروع سے ہی مجھے اپنی بیوی مان لیتے تو میں یہ سب کچھ نہ کرتی۔ اور دوسری طرف اب خضر اور سنبل کا معاملہ بھی کمپلیٹ ہو چکا ہے کیونکہ خضر جو ہے وہ سنبل کے والد کے پاس آتا ہے اس کی شادی کی ڈیٹ فکس کرنے کے لیے، اور اسے بولتا ہے کہ اگر ہماری شادی نہ ہوئی تو مجھے لگ رہا ہے کہ جیسے ہم دونوں کے بیچ میں لڑائی جھگڑے بڑھ رہے ہیں ایک نہ ایک دن ہماری شادی جو ہے وہ ٹوٹ جائے گی، جس پر سنبل کا باپ راضی ہو جاتا ہے اور خضر کو شادی کی ڈیٹ دے دیتا ہے۔ اب غزنوی ساری حقیقت جاننے کے بعد دعا کے پاس جاتا ہے اسے معافی مانگنے کے لیے، لیکن اس سے پہلے وہ سوچتا ہے کہ وہ آخر دعا کے پاس کس منہ سے جائے اسے معافی مانگنے کے لیے، کہ غزنوی کو دن یاد آ جاتے ہیں جب غزنوی کو دعا نے بولا تھا کہ آپ مجھے چھوڑ دیں گے تو پھر میرا کوئی سہارا نہیں ہوگا، تو غزنوی جو ہے وہ ساری باتیں یاد کر کے بہت زیادہ شرمندہ ہوتا ہے اور وہ سوچتا ہے کہ وہ آخر جائے تو جائے کس منہ سے دعا کے پاس معافی مانگنے کے لیے، کیا دعا جو ہے وہ غزنوی کو معاف کر پائے گی؟ آپ کی اس بارے میں کیا رائے ہے؟ غزنوی جو ہے کیونکہ وہ کشمالہ کے بارے میں سب کچھ جانتا تھا اور سرفراز کے بارے میں بھی جانتا تھا اور دعا کی زندگی کی حقیقت کے بارے سے بھی آگاہ تھا، پھر بھی اس نے یہ سب کچھ کیا۔ کامنٹ کر کے ضرور بتائیے گا۔ مزید ایسی ویڈیوز دیکھنے کے لیے ہمارے چینل کو سبسکرائب ضرور کریں۔